कि जब राधा रानी का माखन श्याम जी चुरा लेते हैं और राधा रानी यशोदा मैया के पास शिकायत लेके जाती है, कहने लगी, "मैया, समझा ले अपने कन्हैया को, ना तो फिर मैं समझा दूंगी। नहीं मानता, रोज माखन चुराता है, रोज मटकी फोड़ता है।" और किस तरह से समझाती है वो राधा, क्या कहने लगी यशोदा मैया से शिकायत लगाती हुई, सुनिएगा भजन में कैसे ही। यशोदा तेरा री कन्हैया मैया ना माने। और कहने लगी, हो मेरी बैयां पकड़ मेरी, क्या? बैयां पकड़ लगा मुस्काने, हाय, हाय, हाय। और कैसे बोली? यशोदा तेरा री कन्हैया मैया ना माने, यशोदा तेरा री कन्हैया मैया ना माने। मेरी बैयां पकड़, मेरी बैयां पकड़ लगा मुस्काने। यशोदा तेरा री कन्हैया मैया ना माने, यशोदा तेरा री कन्हैया मैया ना माने। जब इतनी बात यशोदा मैया सुनती है तो भगवान कृष्ण जी को गुस्सा आ जाता है और कहने लग जाती है कि मैया, क्या? जो ये बोल रही है ना, बिल्कुल झूठ बोल रही है। कैसे? ऐसी कुछ भी बात नहीं है। तो तूने माखन नहीं चुराया? नहीं चुराया। झूठ मत बोल कन्हैया। अरे, झूठ तो तू बोल रही है। अच्छा, मैं झूठ बोल रही हूँ? हाँ। कल तूने माखन चुराया। अरे, तू है झूठी, एक नंबर की झूठी। मैं झूठी नहीं हूँ, मैं सच्ची हूँ। सुन मेरी बात। सुना दे अपनी बात। ये मैया, ये मैया, ये ग्वालन आई है री मैया तुझे बहकाने। ये ग्वालन आई है री मैया तुझे बहकाने। मुझे इतना सताया, मुझे इतना रुलाया, लाके चमकाने। यशोदा तेरा री कन्हैया मैया ना माने। यशोदा तेरा री कन्हैया मैया ना माने। यशोदा मैया री, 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 यशोदा तेरा री कन्हैया मैया ना माने, यशोदा तेरा री कन्हैया मैया ना माने। और यूं कहने लगी, मैया, तेरा जो ये कन्हैया है, जब मैं पनिया भरने जाती हूँ तो मुझे ज्यादा ही तंग करता है। कैसे तंग करता है? कैसे तंग करता है? कहने लगी, कैसे? जब मैं पनिया को जाऊं, जब मैं पनिया को जाऊं, मुझे ही संग बुलाए। कहने लगी, जब मैं पनिया को जाऊं, मुझे वो संग बुलाए। जब मैं पनिया को जाऊं, मुझे वो संग बुलाए। शर्म से मर गई मैं तो, लाज ना इसको आए। शर्म से मर गई मैं, लाज ना इसको आए। मेरी गगरी पकड़, मेरी गगरी पकड़, लगा छलकाने। यशोदा तेरा री कन्हैया मैया ना माने। यशोदा तेरा री कन्हैया मैया ना माने। ये ऐसे कमर पे खुजाने से काम नहीं चलेगा मैया, समझा ले अपने कन्हैया ने। मच्छर हो रहे हैं यहाँ। हरकत बहुत कर रहा है आजकल, समझा ले, हिंदी में बता रही हूँ। कहने लगी, मैया, क्या? तेरा ये नटखट कान्हा करे नित नया बहाना। तेरा ये नटखट कान्हा करे नित नया बहाना। तेरा ये नटखट कान्हा करे नित नया बहाना। जोड़ कर हाथ कहूँ मैं, इसे कुछ तो समझाना। जोड़ कर हाथ कहूँ मैं, इसे कुछ तो समझाना। और मेरी बैयां पकड़, मेरी बैयां पकड़, ओ लागा छल्ली कान्हे। यशोदा, यशोदा, यशोदा तेरा रे कन्हैया मैया ना माने, यशोदा तेरा रे कन्हैया मैया ना माने। और राधा रानी, कह दे कन्हैया, अभी तुझे समझाता हूँ। मुझे मत समझा। यानी कि तू मानेगी नहीं? मैं पहले से ही समझदार हूँ, मुझे मत समझा। समझदार ही तो नहीं है तू। देख, मेरी बात सुन कन्हैया। हाँ। तू मान जा, ऐसा रोज मत किया कर। क्यों? मैं रोज पनिया भरने जाती हूँ, तू मेरा रास्ता रोकता है। ऐसे ही रोकूंगा रास्ता। ये अच्छी बात नहीं है। क्यों? मैं तुझे बता रही हूँ, देख, तेरी बंसी छीन लूंगी और फिर वापस भी नहीं दूंगी। यानी कि तू मेरी बंसी छीनेगी? चुरा लूंगी। तेरे में इतनी हिम्मत है? हाँ। तो इसलिए तुझे समझाती हूँ, पंगा नहीं लेना। नहीं मानेगा? नहीं मानूंगा। ढीठ हो रहा है। यस। तेरा ये ढीठ कन्हाई।